उन्हें सीधी सीधी कह दे, हमने तो करेटा तै गाड़ी चाहिए बड्डी, हैं, और हमने इतनी टूम चाहिए म्हारे छोरे के, और जो कर सको तो ठीक है, ना हम रिश्ता तोड़ देंगे। बाप की तो सब में बड्डी चिंता हो है बेटी के हाथ पीले करना, और मेरी तो चिंता आधी खत्म होगी, इतना सुथरा रिश्ता मिल गया। वाह। ना एक बात बता माँ, इस तै बात करे है तो के बेरा किस किस तै करती होगी? रेखा। हाँ माँ। ए बेटी, घसा घसा वाइपर, घसा घसा वाइपर, इसा बना दिया, मैं तो के बेरा कै बर तिसल के पड़न हो जाऊं सूं। यो पानी खिंड रहा था, इन्हें सोतूं थी। नई बहू आओगी ना, उसका घूंघट में दिखेगा ना भालेगा, और आड़े के बेरा कै बर रिपट रिपट पड़ेगी, घसा दे। तो ये भुंडा रहने दूं? ए बेटी, भुंडा तो ना रहने दे, मैं न्यू कहूं सूं, एक आधी बार पोछा मार दिया कर। ए माँ, किसी बात कहण लाग रही है, फिर तो मन्ने कह दोगे अक बेसुरा हाल राखे सै। अच्छा, मैं न्यू कहूं थी, बेसुरा तो तू को राखे, जिसी तू सुथरी सै, इसा ही फर्श ना चमकाए राखे। पर सूट साट तो लिया, तेरे देवर का ब्याह है, स्याही घालेगी तो उसे एक साड़ी में। अच्छा, सूटां में साड़ी स्याही घालूंगी मैं, लहंगा ल्याऊंगी। ए, तू जी करे उसा लिया, उस बहू वाला बरगा लहंगा चुन्नी लिया। बहू वाला बरगा तो खैर ना ल्याऊं, मैं के दुल्हन सूं, पर न्यू है उसतै कम भी ना ल्याऊं। लहंगा चुन्नी तेरा क्या हुआ सै बेटी? ना वो लहंगा चुन्नी ना पहरूं, न्यू मत ना कहिए माँ अक अपने ब्याह वाला पहर लिए, मैं नहीं पहरूंगी। मैं तो न्यू कहूं सूं, अक लहंगा चुन्नी ल्याणा ही नहीं चाहिए। ब्याह ब्याह में किराए पर लिया वो ठीक रहे, क्यों वो पहरना तो आओ कोनी। ना। बढ़िया साड़ी लिया वो तो वो पहर के जीसा तो ले ले। हाँ, ये साड़ियां में फेरे लेण लाग जावे, तू अच्छी बात कह सै। ए बेटी, मैं न्यू ना कहूँ, मैं न्यू कहूँ सूं किराए पर लिया हुआ है ब्याह ब्याह में। तो ये इसका जो नई बहू आओगी ना, किराए पे दे दिए इसका, देखा। तू करण आली, तू धरण आली, मैं ये लहंगे चुन्नी खरीदी हांडूंगी। मैं तो न्यू कहूँ सूं, अक तन्ने जो ल्याणा हो, वो जागा छोरा बाजार में, उसके गेल चली जाइए। मैं ना जाऊँ उसकी गेल, थारी गेल चालूंगी, तम ले चालिए। वो तो हंडा के दो दुकानां में, our new कह देगा, "बस, बस, होली, होली, चल अपने घरां।" बेटी, मेरे गोडे दुखणा है, बूढ़ी लुगाई ने क्यों मारे सै तू? ना माँ, तेरे बिना मेरी रसाई कोनी आवे, तमने बेरा इस बात का। अर एक देवर का ब्याह, इसमें ढंग के लत्ते ना आए, तो फिर के फायदा? ढंग के ले आइए बेटी, ले चालिए, मन्ने ले चालिए, मेरे तोड़ दिए गोडे, फिर सा न करेगी ना गरम तेल करके मालिश, रगड़ा पट्टी जी मेरा बैठ जाए। वो तो मैं कर दूंगी। और आज चालांगे, मैं तो नहा भी ली वखत तै उठ के, इब निमटा दूं फटाफट, दो रोटी खा ले, सेक दी है मन्ने। ठीक सै, मैं थोड़ी चाय बना ली, उसके गेल खा ली रोटी। मैं बना दूंगी चाय, तो चाय गेल खावेगी तो एक बंडी। ए, तू कर ले यो तेरा काम, घसा ले इसने। तो ये भाई मैं निमटा के, मैं बना दूंगी। तेरे पर चीनी पत्ती फालतू पड़ेगी फिर। बाबू। हाँ बेटी। ले चा। के बात लाडो, किस तरह मुंह लटका रही बेटा? किमे ना बाबू, बस मैं सोचूं थी, मेरे जाए पाछे कौन तन्ने चा देगा, कौन तन्ने रोटी की पूछेगा? ए बावली बेटी, खामखा की चिंता छोड़ दे। ए न्यू बता, वो सै ऊपरला, थारी माँ मरी जब तुम छोटे छोटे थे। ए मन्ने ही तो पोई सै, मन्ने ही तो ओट जोट करी सो तुम। फिर भी बाबू, पहला टाइम अलग था, अर इब देख तेरी उम्र भी हो रही है, कौन बना के देगा तन्ने रोटी? माँ हुंदी तो मन्ने चिंता कोनी होवर, अर भाई भी छोटा रह गया, वो हुंदा के भाभी आ रही है, तो भी फर्क पड़दा। कह तो बेटी तू भी ठीक सै, पर मैं न्यू करूंगा लाडो, थोड़े दिन तेरे भाई ने पो के खवा दूंगा, अर फिर थोड़ा सा ऊपर न होते, 12वीं 12वीं में होते ब्याह दूंगा। तावली ए कोई रोटियां आली आ जाएगी, तू चिंता तो ना कर। बाबू, न्यू बता ना इतना क्यों तगाजा कर रहा है? थोड़ा दिन और रहने देते धोरे मन्ने। ना बेटी, न्यू कहा करे। इतना भाई भी बड़ा हो जाएगा, के बेरा भाभी आ जा। ए लाडो, तू ना समझती सामाजिक रीत रिवाजां ने बेटी, न्यू कहा करें, बेटी घर ने भार्या ना होती, ये गाम ने भार्या हो जाए लाडो। बाबू, मैं सारी समझू हूँ, पर मैं के करूँ, मन्ने तेरी भी चिंता हो रही है। ए बेटी, बाप की तो सब में बड़ी चिंता हो है बेटी के हाथ पीले करना, और मेरी तो चिंता आधी खत्म होगी, इतना सुथरा रिश्ता मिल गया। बावली। तू कोनी माने बाबू, देख लिया मन्ने ढंग, धक्के मार के रहेगा मन्ने इस घर तै। ए ना बावली बेटी, धक्के क्यों मारूंगा? अपनी बेटी ना अच्छी ढाल जिसा मेरा ब्योंत सै ब्याहूंगा, और फिर के दूर जाएगी? जब जी करे, जब वो बटेऊ फटफटिया ले रहा है, अपने बैठे फटफटिया पर बाबू तै फेटण आ जा। हैं? तो रोटी बना दे, चा पी ले तू। हाँ बेटी, बना ले रोटी। इब तो नहीं, चा पी लूंगा ना, फिर आधा घंटे पाछे खा लूंगा। भाई भी ना आया, कड़ जा रहा वो? ए, वो न्यू कह था बाबू, मैं ट्यूशन की बात करके आऊंगा। अच्छा। हाँ। ठीक सै बाबू, वो भी जब पढ़ लिख के कामयाब हो जाए तो थोड़े सुनहरे दिन आ जाएंगे अपने भी। और बेटी, तेरी तो पढ़ाई पूरी होगी, मेरी लाडो ने बहुत अच्छी ढाल करे अपने कोर्स पूरे। जब भाई भी इसा ए लिकड़्या हो तो मेरा जीवन सफल हो जाएगा। लिकड़्या होगा बाबू, इसे संस्कार ना दे राखे तने म्हारे ती। ठीक सै, रोटी बना ल्यूं मैं। हाँ, ठीक है बेटी, बना ले। हे परमात्मा, जिसी मेरी बेटी सै, इसी ए बहू आ जा, सोले दिन आ जाएंगे। छोरी के हाथ पीले हो जाओ, आधी समस्या खत्म हो जाएगी। बेटी ने क्यूकर बताऊं, गरीब आदमी ने के के दिक्कत हो है। चिंता में नहीं घेर सकता बालकां ने। ये लुगाई भी लिकड़े नहीं, बेरा कोनी क्यां बड़ी रहे, आ जाएगी के? एक यो ही काम कोन्या मन्ने, 70 काम होवे सै। अर मन्ने क्यां ती बुलाण लाग रहा है? तेरे ती बताई थी ना मन्ने, अक बाजार में चलना है। मन्ने भी बताई थी, मैं ना जाऊं थारी गेल। क्यों? मैं माँ के गेल जाऊंगी यार, तू कोनी करण दे मन्ने शॉपिंग। क्यों माँ ने दुखी करे सै? थक जाएगी खामखा, हार जाएगी माँ। अच्छा, माँ की इतनी चिंता करे है ना? ठीक है, तो चाल पड़ूंगी थारी गेल्या, पर तगाजा मत ना करियो, आराम तै खरीदारी करके आऊंगी मैं। हाँ, मन्ने बेरा है, जिसी आराम तै खरीदारी करेगी। मेरे लगाओगी 15,000 रुपया जुगाड़ का खर्चा। किसी बात करण लाग रहे हो? 15,000 में के आवे है? एक लहंगा आवेगा, पांच सात तो सूट भी चाहिए, जो गीत बाकलिया में पहरूंगी। पाछे वो पहर ले लहंगा। तो लाचा ल्याऊंगी यार, पाछे का के मतलब है? लाडला कोडला एक देवर रह रहा है, इसमें ना संगरू मंगरूंगी तो फिर कद करूंगी? अरे तो इसी चीज तो ल्यावे जो बार बार पहरण में यूज हो। अच्छा, सूट ल्याऊं मैं सारे? तू सूट ना ल्यावे, साड़ी लिया, ठीक रहेगी। मैं तो लहंगा ल्याऊंगी। देख लुगाई, ईब तो बांधे है जिद्दी, और जिद्दी आए काम ना करे। हाँ, तो मत ले जाना मन्ने अपनी गेल्या, मैं चली जाऊंगी माँ की गेल्या, आप दिवा ल्याओगी मन्ने। रुपये तो मेरी गोज में जाने हैं। हाँ, तो रुपये तो लागने पड़ेंगे, न्यू ना है। अच्छा। बोले अच्छा, देख मेरी बात सुन, पांच चार सूट दुआ ल्यूंगा और दो एक साड़ी दुआ ल्यूंगा, बहुत सै। सात आठ तो मन्ने सूट चाहिए हैं, बांधते लाम भी पहरूंगी। और के क्या करे, लहंगा किते चाक पे, साड़ी, हाँ, साड़ी भी दुआ ल्यूंगा, चाक पे पहर लूंगी। सही कह। फिर तेरा वो के नाम ले थी उसकी टाल सै? क्यां की? लांचे की। वो ही तो ल्याऊंगी, वो लहंगा लाचा एक का बात उसने ही कहूँ हूँ मैं, लहंगा ना ल्याऊं, लाचा ही ल्याऊंगी। बेरा कोनी लुगाई, तेरा पैर तला के रहा है, ब्याह तो के मांड दिया सुरेश का। अच्छा सुन, एक बात बता, सुरेश तै याद आई, कित जा रहा है वो? अरे उसका इंटरव्यू सै, वो इंटरव्यू देने जा रहा सै। फिर कद आओगा? बेला तो दिखता ए कोन्या, उसके बिना के चा चढ़े? तड़कै आ जाएगा, नी सांझ ताईं आ लेगा, बात हुई थी मेरी। अच्छा, फिर ठीक है, तो चल फिर करवा ला शॉपिंग, बैग ठा ल्याऊं। अरे बैग तो दुकान वाले आपे दे देंगे, तेरी के कसर परस ले आऊं हूँ। हे भगवान, आजा। हाँ भाई, या बात तो सही, पर मैं न्यू कहूँ भाई, माड़े टेम तै आ जाइयो रे, मेरे माणसां का टोटा सै, अर थम दिखोगे ना तो मेरा हिम्मत सी हो जाएगी। हाँ, और तो सारे काम कर दिए, बस सुरेश की ना पूछे, चौथा दिन सै आज गया ना, इंटरव्यू देण गया था। भाई के करूँ, कितने फोन कर लिए, ना तो उसका फोन मिलता, उसकी और चिंता हो रही मन्ने तो छोरे की। भगवान करे सारे काम ठीक हो भाई। हाँ, मेरी भाभी ने घणी सोच सै, उन्ने कह दिए आपकी दो तीन सूट ली आओगी और ब्याह तो दो तीन दिन पाछे तो ही रहना है। कदे भात भर दे, न्यू सोचो कि भाई हम तो जावां, हमारा फर्ज पूरा हो गया। हाँ, ना ना, और कोई टेंशन कोनी भाई, बस छोरा आला ही फोन कोनी मिलदे ना जी, सोच में बैठी थी। अरे भाई, तू तो खड़्या दिख जाएगा ना मन्ने, मेरे तो पहाड़ जितनी ओट सै, बस मन्ने और किमे कोनी चाहिए। इन बालकां तै न्यू कही थी रे, इन छड़ियां नै हटा दो, अड़ै टेंट लागेगा। बापू, के करे था? ए भाई, तेरे तै अर प्रमोद तै न्यू कही थी बेटा, इन्ने हटा दो छड़ियां नै, ये नहीं हटाई। अड़ै टेंट लागेगा बेटा। अरे सफाई। उसे छोड़, वा तो एक मजदूर ला के जब हटा देंगे इन्हें तो, और भी तो काम सै। इब टेंट की तो बोल दी मैंने प्रमोद को। बेटा, पहले तो तू एक काम कर, अपनी लैंग्वेज नै म्हारे जिसी कर ले। मामा के न्यू ना छोड़्या बेटा, तू उनकी भाषा ही सीख का खड़ा हो। जै तू बेबे गैल जागा ना, न्यू कहेंगे, "यो भाई तो कोन्या, कोई पारवा पकड़ के ल्या रहे हैं।" अरे बापू, लैंग्वेज से के लेना? बेटा, लेना सै, लेना सै। तन्नै अर मन्नै कोई बाबू बेटा कह दे, हैं? भाई, तेरी माँ छोटे नै छोड़ के मरी, मन्नै न्यू सोची, आड़ै बिना माँ का बालक क्यूकर पलेगा? तेरे मामा अर धोरै छोड़ दिया। अरे तो उन्हां की भाषा पकड़ के खड़ा हो गया मेरे यार। अरे बापू, जब तूने बचपन ते मन्नै वहां छोड़ दिया, तो भाषा भी वहीं की पकड़ूंगा नी। अरे फूक, तू जो तेरा जी करे न्यू बोल भाई। प्रमोद कित सै? प्रमोद टेंट वाले के धोरै भेजा है, वहां से बात करके आवेगा। अच्छा। हाँ, इब वो नोता नाता किसका देना, वो मन्नै नी बेरा, तू बता दे। ओ भाई, तन्नै तो मैं भेजूं भी कोन्या, पहले जाते न्यू बूझेंगे भाई किसका सै, किसके तै आया सै, के बताओगा बेटा, की की ना बताओगा। अरे जितना तू बताओगा, इतनी देर में तो प्रमोद पूरे गांव के न्योते दे के आ लेगा। चल कोई नी, प्रमोद और मैं बग जांगे। कौन सै रे? मैं सूं माँ। अरे सुरेश, हाँ रे, तेरा तो जाके जी लाग गया। माँ, माम्या के तो जा कोन्या रहा था। कै दिन हो गए बेटा गया नै? अच्छा। तो माँ, काम जा रहा था, जितने दिन लागेंगे उतने तो लगा के आने पड़ेंगे। के रहा तेरी नौकरी का? माँ, रहो तो के था। भुंडा मुंह क्यों करा? सच्ची बता दे ना बेटा। लाग गया तेरा बेटा नौकरी। अरे मेरा बेटा, ओए, ले भाई, मौज होगी। और भाभी? सरकारी नौकरी लाग गया तू? ना, सफाई वाले में लाग गया हूँ। मजाक क्यों करे? तेरी बड़ी भाभी सै यार। देखे माँ, सारी न्यू मजाक करी जागा। तो भाभी, सरकारी नौकरी के इंटरव्यू खातर गया था, तो सरकारी ए लागूंगा, पागलां आली बात करे जागी। देखा मेरा बेटा, न्यू कहा था ना, अक ब्याह जब करूंगा मैं, मेरे पैरां पर खड़ा हो जाऊंगा। इसा पग फेरा होया, देख ले, सगाई कर दे। और तेरा आशीर्वाद सै सारा यो। अरे, इसी भाग वाली बहू आओगी, सगाई कर दे, नौकरी लाग गया मेरा बेटा। आए माँ, किसी बात कहण लाग रही है? इसमें उसका के रोल सै? इसमें तो मेरे देवर की मेहनत सै, इतने दिन का मेहनत करण लाग रहा, नौकरी तो लागणी ही थी। बेटी, मेहनत मेहनत नहीं, किसे की दुआ भी काम करया करे। इब देख, थोड़े दिन ब्याह के रह रहे हैं, अर हमें एकली दुख पा लिया, तू किते ना जाइए। माँ, जब तू कहवे तो मैं आड़े खड़े रहूं, भीतर भी ना जाऊं। ना, ना, भूल गई थी। चल, तेरा मीठा मुंह कराऊंगी। चल। अरे देख, चूरमा चूर दे इसका तो। ठीक है। चूरमा तो चूर दूंगी, मेरी बात सुन तू। के? मेरे देवर का रिश्ता जब करया था, जब तो आपां ने न्यू ए किसा ए भी रिश्ता ले लिया था कि यो नौकरी ना लाग रहा था। फिर सही तो है। सही क्या मैं माँ, वा किसी भी कोनी, पासिंग भी कोनी मेरे देवर के, किसी भुंडी सै, हाइट भी इतनी कोन्या, ऊँ भी माड़ी मर रहा सै, और पढ़ लिख भी इतनी ना रही। और माँ, इब तो मेरा देवर कन लागी लुगी बहू आनी चाहिए। बेटी, के कहना चाहवे तू? तू भी कति बावली ए रहगी। एक बात बता, मेरे मामा का छोरा का ब्याह होया था और सरकारी नौकरी लाग रहा था, गाड़ी भर का तो धन आया था और गाड़ी मिली और कितना टूम घल्ली थी उसके। तो म्हारे देवर का कोई हक नहीं, ये भी तो सरकारी लाग गया इब। बात तो ठीक कह तू बेटी, पर इब के फायदा इन बातां का? इब तो ब्याह की चिट्ठी बंड ली, हलवाई पलवाई सारा सौदा कर दिया, इब के कहांगे उनने? तो फिर के बात होगी माँ, उन्हें सीधी सीधी कह दे, हमने तो करेटा तै गाड़ी चाहिए बड्डी, हैं, और हमने इतनी टूम चाहिए हमारे छोरे के, और जो कर सको तो ठीक है, ना हम रिश्ता तोड़ देंगे, बस। सोचण की बात ना है माँ, करण की बात सै। तेरा छोरा सरकारी नौकरी लाग गया, तेरे तो इब सारे हाथ घी में होने चाहिए। ठीक सै, मैं बात करूँ, फिर उसने उरे ही बुला लिया आपां। कित्ते बुला ले। हाँ, और सरकारी नौकरी में है ना, एक मेरी ढब्बण लाग रही है, उसका खातर सरकारी नौकरी आला बटेऊ देखण थे, मन्ने तो जाती जिकरा ना करया था। ठीक सै, बुला के बात करांगे फिर। हाँ। बैठ के। और फोन पे तो ना अगला की शक्ल दिखे, ना मेरी दिखे। आंख में आंख मिला के बात करूं, कह दूं गाड़ी चाहिए हमारे छोरे ने। हाँ, साफ सीधी कह दिए ना कि यही डिमांड हमारी, जब पूरी करो तो ठीक सै, ना बेशक रिश्ता तोड़ दो, हमें जरूरत ना सै। मौज करेगी उनकी छोरी सारी जिंदगी। और ठीक है, फिर यो काम करूंगा आज। आजा, तू चूरमा चूर दे, सेठ दी। ठीक सै। हाँ, राम राम तो ठीक सै। ब्याह की तैयारी होगी ना सारी? हाँ चौधरी, सारी तैयारी होगी। अच्छा, वो मैं न्यू कहूँ थी, आप लगन देण तै पहला एक बार मिलणा जाओ ना। हाँ चौधरण, आपका हुक्म होगा तो आवांगे ना, क्यों ना आवांगे? के बात होगी, सब ठीक तो सै? हाँ, सब ठीक ठाक सै, बस जरूरी बात करणी थी। हाँ, तो आ जांगा, बताओ कोड बै आऊं? तो इब्बे आओ फिर। अच्छा तो अच्छा ही है। ठीक सै, तो ले मैं इब्बे लिकड़ ल्यूँ हूँ, आऊँ सूं मिलण। हाँ, our new है जी, किसे नै और नै न्यू ना कहियो, मैं उड़ै जाके आऊँ हूँ। बस थारे तै बात है। ना, ना, घर की बात के हर जगह बताई जाया करे। हाँ, बस थारे तै बात करणी है। ठीक सै जी, आऊँ हूँ मैं। हाँ, देखियो कदे टाल कर दो। ना, ना, टाल क्यों करूँगा? ठीक सै तो। ठीक सै जी, राम राम चौधरी। राम राम, राम राम नै ओढ़ ले के बिछा ले। सही कहा, गरीब गरीब ए रहेगा। ये मेरे कितनी देर होगी बाट देखते। हाँ जी, इसी के बात करनी थी जो फोन पर ना हो सकै थी? पहले तू नू बता, तू नींद तै कित तै आई है? मैं तो लुकदी लाकदी आई हूँ। बाबू तै बता के थोड़ी आई हूँ कि आप तै मिलण आई हूँ। क्यों, बता के क्यों ना आई? ना, उन्हें पसंद कोनी नू ब्याह तै पहला मिलना। जा तै। अच्छा। हाँ, बात बताओ, के बात है? बात तो किमे इसी है, नौकरी लाग गया। सच में? हाँ। या तो बहुत घणी खुशी की बात है। घर नै बता दी आपने? घर नै सारयां तै बता दी, बस तेरे तै बताणी थी। अर फोन पे मन्नै नू ना बताई अक मैं तेरे चेहरे की खुशी देखणा चाहूँ था। ना, मैं तो बहुत राजी हुई, सुण ए ली आखिर में भगवान नै आपकी। बस, बस, सारी तेरे कर्मां की है या। जिस दिन तै अपणा रिश्ता पक्का होया ना, उस दिन तै जिंदगी में खुशी ही खुशी आण लाग रही है। नहीं तो पहले कदे एक नंबर तै रह जाया करता, कदे आधे नंबर तै रह जाया करता। अरे इब कल तो टॉप 3 में आया हूँ। चलो, अच्छी बात है, या तो आपकी मेहनत आखिर रंग ल्याई। तो चाल इब शहर में चालां, खा आइए तू भी कुछ। बावले हो रहे हो के? मैं ना जाऊँ, बाबू तै नू ए झूठ बोल के आई हूँ, अर तगाजे तै घरां जाणा पड़ेगा। उन्हें पसंद कोनी, आप समझ्या करो, थोड़े पुराणे हालात के हैं। अरे किसी बात करण लाग रही है तू भी, मैं बात कर लूँ बाबू तै। ना, ना, उन्हें ना बताइयो कि मैं आपके धोरै आ रही हूँ। अच्छा कोनी लगता थोड़ा, ये तो थोड़े दिन की बात है, तो नौकरी भी लाग गई। चल ठीक सै फिर, हैं? ठीक सै, ध्यान चलो राखिए मैं। तेरा। ठीक। ठीक। देख, ब्याह होण तै पहले ही इतनी खुश हो रही है। हे भगवान, इसनै खुश राखे जाइए बस। सुणै है? आ गई। मैं तो आ गया, के बात? किसा माथा हाथ लगा रही है? के माथा हाथ लगा रही हूँ? तमनै बेरा है, सुरेश की सरकारी नौकरी लागी। हाँ भाई, अर फिर नू बता, खुशी की बात है, तू माथा हाथ क्यों लगा रही फिर? नौकरी लागणा तो खुशी की बात सै, पर मैं तो दूसरी बात तै माथे कै हाथ ला रही हूँ, जो टेंशन। दूसरी बात? वा कौन सी होगी? क्यां की भड़क पाल ली तन्नै? मन्नै भड़क ना पाल राखी, भड़क तो या पहला ही हो रही है। इब एक बात बता, सुरेश लाग गया सरकारी नौकरी, इब मन्नै अच्छा ना लागता अक इसका ब्याह इस मधु गेल्या होवै। ले बोल, या छोटी सी बात सै। छोटी बात सै के या? लागी लुग्गी बहू आ मेरे देवर कै तै। बता या, मैं कोनी पसंद, मन्नै तो माँ तै भी कही थी या बात, इस रिश्ते नै तोड़ दो तो ठीक रहवै, अर जै ना रिश्ता तोड़ो तो जिस हिसाब की मेरे देवर की नौकरी है, उस हिसाब के इसका दहेज भी आणा चाहिए। देख भागवान, इस घर में ना माँ की चालै सै, माँ जो करेगी ना वो ठीक सै, अर बाकी बात तेरी भी ठीक सै। सुरेश सरकारी नौकरी लाग गया तो किमे तो चाहिए। चाहिए क्यों ना, और के, के न्यू थोड़ी ना पैसे दे के लाग रहा है, अपनी मेहनत की उस पढ़ाई तै लाग रहा है। और वा बात सही, न्यू तो जी दुखी होण आली बात सै या। अच्छा, नू बता, माँ नै के कही इस बारे में? माँ तो नू कहवै थी, अक ठीक कह सै बेटी तू, या बात तो ले बढ़िया है, ले मैं करूंगी उसके बाबू तै बात। फिर बात करी कोनी माँ नै? मन्नै ना बेरा बात करी है कि ना करी है, पर देखे मन्नै ये रिश्ता कति पसंद नहीं, बाकी थारी समझ है। समझ तो माँ की सै, मैं तो सहारा लगा सकूं हूँ बस। किसी बात कहण लाग रहे हो? तुम घर के बड्डे बेटे कोन्या, थारा कोई फर्ज नहीं? मान गया तेरी बात, मैं घर का बड्डा बेटा हूँ, लेकिन सारे फैसले माँ लेवै सै। हाँ, तो फैसले में साझेदार तो उसके है, माँ नै जाके कह तो सके है। हाँ, तो फिर कह दूंगा, इतनी चिल्लावै क्यों सै? चिल्लाऊं न्यू हूँ, ब्याह के दो दिन सारे रह रहे, फिर कद कहोगा? मैं कह दूंगा। आराम तै बोले थोड़ी, ताता ना खावे, सीळा करके खा ले। के खाण का टेम ना सै, खड़े हो ल्यो तम भी। के तकाजा लाग रहा बीरा ने? तकाजा, तकाजा भी नहीं लागे। बावळा, देवर सरकारी नौकरी लाग गया है, इब उसने दहेज में गाड़ी मिलेगी, तो अपने भी गाड़ी हो जाएगी, घूमांगे फिरांगे। समझ गया? समझ गया। न्यू कोनी माणस आया, चाय घूंट तो प्या दूं है। पाछा प्याऊंगी चा, पहले इस रिश्ते का नून नून तोड़ करो। कर दिया यो तो सोच ले। चौधरी राम राम। राम राम जी चौधरी साहब, राम राम। ए रेखा, ए पाणी ले आइए और कुर्सी ले आइए। और सुनाओ। ठीक ठाक जी। ठीक है, ठाक। ल्यावत ही है। ए रेखा। कहण लागी पाछा डटे कोन्या, मैं ल्याऊं सूं नै। बैठो जी। राजी सै बेटी? बैठ, बैठ। ये बेटी, पाणी तो ना पीऊं मैं। के बात, पाणी तो पी ल्यो। ना, ना चौधरी, बेटी के घर का के बाप खाया पिया करे? फिर हाँ, तो ये बेटी का घर होया थोड़ी सै। ए बावळी बेटी, रिश्ता करते बेटी का घर हो ज्या सै। रेखा ठीक कहवै चौधरी साहब, रिश्ता करे पाछे भी बहुत सी बात इसी हो जाए है। बेटी चाहे बूढ़ी हो जो, रोळा माचैगा जब उसने न्यू कहेंगे, "जा थारा घरां।" कोई न्यू ना कहे, "यो घर तेरा सै।" माँ, जो मेन बात सै वा कह दे नै। हाँ, न्यू कहूँ सूं, इब सुरेश लाग गया नौकरी सरकारी। अच्छी बात सै या ते। हाँ। परमात्मा ने बड़ी सुणी, छोरी के पैर शुभ पड़े सैं आपके घर में। हाँ। किसी बात कहण लाग रहा है, छोरी के पैर क्यूकर शुभ पड़े सैं? वो तो अपनी किस्मत तै लाग गया है अर मेहनत तै। रुक जा न बेटी, मैं बात करूँ सूं। ए बेटी, न्यू कहा करे अक दोनों की किस्मत जुड़ी ओड़ हो सै। उसकी तो भगवान ने सुण ली, इब तम म्हारी सुण ल्यो। हाँ जी, सुनाओ। देखो, सरकारी नौकरी आळा छोरा तावळा सा पावै कोनी, अर सरकारी नौकरी आळा खातर दहेज भी चाहिए। फिर मैं न्यू चाहूँ थी अक एक गाड़ी सी हो जाए तो। अर वा भी करेटा। तो चौधरी, के कहो थे आप तो? न्यू कहो थे, मन्ने तो बेटी बेटी चाहिए, रुपये का रिश्ता लूंगी, एक चुन्नी में भेज दिए। चौधरी, मेरा ब्योंत कित सै गाड़ी का? काका, पिछली बातां ने क्यां ती ठाण लाग रहे सो? जब तो मेरा देवर सरकारी नौकरी ना लाग रहा था, अर इब तो नौकरी लाग रहा सै। अर सरकारी नौकरी आळे ने तो गाड़ी सब दे हैं। अर फेर कोसा हम अपनी खातर मांगां हां? थारा ही जमाई जागा ड्यूटी पे, थारी छोरी बैठ के जागी घूमण ने। और के? आए बेटी, ए तन्ने तो कम से कम अपनी भाण की तरफ बोलना चाहिए। काका, मैं भाण की तरफ बोलूं हूँ, वा दुखी होवेगी। अरे चौधरी, सरकारी नौकरी लाग गया तो 2 रुपये भी घर में आओगे, गाड़ी ली भी जा सके है। जब मेरा ब्योंत कोन्या तो मैं कित तै दूं? तेरा ब्योंत अपनी छोरी ने घरां राखण का सै। देख चौधरी, ये बात इतनी आसानी तै ना कही जाया करे। न्यू देखो, अक सारी तैयारी हो रही, 4 दिन पाछा हलवाई बैठ जाएंगे। जब तो कहूँ सूं अक एक गाड़ी और खरीद लो, तैयारी में कसर रह रही है। चौधरी, गाड़ी का तो हिसाब किताब ना बने। तुम्हारा भी हिसाब किताब ना बने, सीधी सी बात सै। मन्ने घुमा फिरा के तो बात करनी ना आवे। अरे म्हारे तो मेरे रिश्ते आवे, सरकारी नौकरी लागी लूगी, बहू आवेगी। ए बेटी, जब रिश्ता हो लिया तो कितने रिश्ते आओगे? हम ना मानते इसे रिश्ते ने जिसमें हमारी डिमांड पूरी ना होवे ते। खड़्या। हाँ। यो घर सै सरकारी नौकरी आळे का, और आड़े रिश्ता वो ही रखेगा जिसका ब्योंत होगा गाड़ी देने का, हाँ। ना कि किसे गरीब का। चौधरी देख, मेरी जात खराब मत करे, किन के मुंह दिखाऊंगा? और मैं के मुंह दिखाऊंगी जब छोरा सरकारी नौकरी आळा और बहू आवेगी फोर व्हीलर में, टेम्पू में, किसे की किराए की गाड़ी में। एक बात बता, अर जे यो नौकरी पाछे लाग जाए, ब्याह तै पाछे लाग गए फिर? गाड़ी तो फिर भी देणी पड़े। अर ना फिर ब्याह तै पाछै लाग्या तो कोनी ना, लाग्या तो पहले ए है ना। अरे क्यों म्हारी गेला दिमाग खराब करण लाग पढ़ रही है छोरी, न्यू सोच ना ओट ली, वा भी गाड़ी गेला ओटेगी। ना, ना चौधरी, 10 ना पढ़ रही, मन्नै पूरी पढ़ा दी, पाछै कोर्स और सब किमे कर रही है। थोड़ा कराइए अपनी नै। चल। हमनै जरूरत ना पढ़ाई लिखाई की। पानी के पीछे। जब ब्याह तो हो जा ना काका, अर तो कर लिए फोन, वो भी सांझ तै ही बता दिए, ना तो म्हारा तो। एक तो तड़के लागी थी बाट देखण, यो मन्नै बेरा न्यू आया यो, पैर की सरांदा, अक के बेरा के मांगेगी। ना। ठीक सै चौधरी साहब, थारी म्हारी जय राम जी की। हे परमात्मा, या के बणी रे मेरी गेल। म्हारा बूढ़ा ठीक कह्या करता, अक जुबान की अगर कीमत हो तो मर्द समझै। मन्नै गलती आए करी, एक लुगाई की बातां पे विश्वास कर लिया अर छोरी का रिश्ता कर दिया। के शकल दिखाऊंगा भाई गाम में? बेटी नै के कहूंगा, तेरा रिश्ता टूट गया। मधु। हाँ भाई। सारा यहीं खा के जावेगी या वहाँ के लिए भी छोड़ेगी कुछ? के बोलण लाग रहा तू, बावळा सा? और? खाऊं ना फिर। ए, मोटी हो जाएगी। ए, बढ़िया है, मोटी तो और भी अच्छी लागूंगी। अच्छा। और तेरा के मांगा का खाऊं जो इस तरह कहण लाग रहा तू? अरे, इतना खुश होने की जरूरत नहीं है। क्यों? सास के जाके सारा काम तो नहीं करना पड़ेगा। तो काम तो आड़ै भी करूँ हूँ, उड़ै भी कर लूंगी। ए, उड़ै कई जने हैं, यहाँ तो दो ही थे। इब तो अपणली भाषा बोल ले, मामा के तै आए कितने दिन हो गए तन्नै? तो वहाँ रहे अभी तो कई साल हूँ, तो इतनी जल्दी थोड़ा छूट जाएगी। तू लैंग्वेज नै छोड़। चल ठीक सै, लैंग्वेज नै तो मैं छोड़ दूंगी, पर एक खुशखबरी बताऊं तन्नै? के? तेरा होण आला जीजा नौकरी लाग गया। जीजा? हाँ। अरे वाह, चल बढ़िया, मौज होगी अब तो तेरी, राज करेगी सारों पे। न्यू बता, बाबू तै बता दी तन्नै ये बात? ना, कोनी बताई है, बाबू घर आए कोनी भाई। चल कोई नहीं, जब आ जाएगा मैं बता दूंगा बाबू तै ये बात। ठीक सै, तू बड़ी खुशी की बात है। हाँ। चल तू खा ले। के कच्चे आलू खाऊंगी, बनाऊंगी सब्जी। ठीक है, चल खा ले। ले भाई, लस्सी दे दे इसमें। अर देख, ब्याह में 40 किलो लस्सी चाहिए हमें, अर बढ़िया सी गाढ़ी सी लस्सी भेज दिए। भाई, लस्सी में कमी पा जाए ना तो उल्टी दे दिए पैसे की। लस्सी में कोई कमी कोनी, डेली का धंधा, आज की पाई है शिकायत। ठीक है, अब तो 30 की पा दे इसमें, घर के नाम की चाह रही है। ठीक है भाई। आज तो ठीक ठाक सी लग रही तेरी लस्सी। ले। बढ़िया है लस्सी तो। भाई, तू क्या बात की टेंशन नहीं लेवा। अरे ले जिए यार, ठीक सै अभी, ठीक सै भाई। काका, काका। हाँ बेटा। के बात सै? न्यू क्यों कर? के बताऊं बेटा? बता तो, किमे बताओगा जिब ए बेरा पाटेगा, के बात हो रही है? क्यूकर बताऊं, किस मुंह तै बताऊं? नाश हो गया बेटा। क्या का नाश हो गया काका? इज्जत पिटवा दी। के, मन्नै किमे भी समझ में नहीं आ रहा काका। बेटा, बहू नै तेरी मौसी नै बुलाया था। अच्छा, उड़ै जित बेबे का रिश्ता करा है? हाँ। हाँ। न्यू कह सै, वो बटेऊ नौकरी लाग गया तो गाड़ी चाहिए। नौकरी लाग गया? बेटा, कित तै गाड़ी दूंगा मैं? न्यू बोले गाड़ी नहीं दे तो म्हारी थारी राम राम। फिर वो तो रिश्ता होने तै पहले सारी बात हो ली थी, अर उनतै कह्या भी था। बेटा, न्यू कह्या करै, अक मर्द मूंछां आळा अर बैल सींग आळा। गलत कहावत सै या। न्यू कह्या करै मर्द जबान का अर बैल कांध का, इसलिए मर्दां तै बात करया करै। बीरबानी की बात का कोई दौरा नहीं उठता बेटा। काका, एक तो तू अपने आप नै संभाल, सब किमे दुबारा बात करांगे, हम चलांगे गेल। के बात करांगे बेटा, उन्नै तो बारणे आगे बैठ्या इब छोड़ के चली गई वा छोरी। अरे जो मन्नै अपनी बेटी जिसी लागे थी, मधु जिसी, वा भी इसे बात करके गई। जणू वा सासू सै, जेठानी कोन्या। देख काका, एक तो तू थोड़ा सा अपने मन नै समझा, ठीक सै? अर इसा किमे भी नहीं होण देवां। ब्याह सिर पर है, नू थोड़ी नाट जाएंगे हमें। बेटा, एक काम कर, देख वे तो गए नाट। क्यूकर नाट गे काका, ना नाटण देवां नू। सारी चिट्ठियां बंड ली, सब किमे काम हो लिया, सब बुक हो रहा है। अर ना माने ना, तो एक बार कोशिश तू करके देख ले। बाकी बेटा, जे मेरी माने तो किते कोई छोरा देख ले गरीब से घर का, अपने फेरे फेर देंगे बेबे के। एक तो तू पहला घर चल, अर चल उड़ै बात करूंगा तेरे से। ऐसा फूल खिल्या है, एक सूरजमुखी का पेड़ा और ल्याऊं बड्डा। माँ। अरे बेटा। के करो? अरे ये फूल ले, पत्ते सूख गए। बोल। अच्छा, मैं न्यू कहूँ था। एकदम तो गाड़ी मांगणा मन्नै ठीक सा ना लागता। सोच ले एक बारी। बेटा, मन्नै सोच समझ के कही है। एकदम तो गाड़ी कुकर मांगी है, एकदम तो नौकरी लाग गया ना अपना भाई। मैं वो तो तैयारी करण लाग रहा था, जद नौकरी लाग गया। देख, ब्याह के दो-तीन दिन रह रहे सैं, अर फिर एकदम तो गाड़ी के अड़ा दी बात। दो-तीन दिन रह रहे हैं ना, 3 दिन में तो राज बदल जा, तू गाड़ी की बात करे, और तो जाणा है अपना गाड़ी कढ़वाणी है। माँ, या बात तो तेरी मान गया, जाणा है अर गाड़ी लेके आणा, फिर अगला रुपया जुगाड़ भी देखेगा। एक काम कर, मोटरसाइकिल ले ले, गाड़ी की टाल कर दे। मोटरसाइकिल के लेवांगे बेटा, फिर तो साइकिल दुआ द्यां। क्यों, चपड़ासी लाग्या तेरा भाई, वो क्लर्क लाग्या सै, अर गाड़ी चाहिए तो चाहिए। मैं तो न्यू सोचा, अक तू समझदार सै, तेरे तै तो वा बहू है चोखी, उसनै न्यू तो सलाह दे दी, अक बढ़िया नौकरी लाग गया है तो बढ़िया चीज मांग ले। तळै नै और गेरै, ऊपरां चढ़ाण तै। हाँ, उसनै सलाह दी थी अर तन्नै मान ली। ठीक सै, जो मैं करूँ हूँ ना, सोच समझ के करूँ हूँ। अर फिर गाड़ी मैं कोसी छड़ियां में ले जाऊंगी गेले, तब मैं चलाओगे, थारी ए शोभा बणेगी। अक फलाणे के छोरे तै गाड़ी दी थी। तो फिर माँ, मेरी क्यूं टाल करी, मेरा ब्याह में भी गाड़ी ले ले रे। तू नौकरी ना लाग रहा था, ना तो तेरे आले भी गाड़ी दे दे। तो ईब लाग रहा नौकरी, ईब ले ले। ईब कह दूंगी कि टाल सै। हाँ। कोई बात ना, होण दे छोरा सा, छुच्छक में आ जाएगी, पर ईब गाड़ी की टाल ना करूं भाई। अर तीन सै रिश्ते आवां सांझ पहला, नौकरी लाग्योड़ा छोरा पावै कोनी। ठीक सै माँ, करनी तो ना पाली, क्यों इस घर में चालै तेरी सै, कर ले जो। मेरी न्यूए चालै सै के, पाले सो तम, पढ़ाए लिखाए सो, अपने पायां पे खड़े करे सो। बाबू। हाँ बेटी। के बात हो रही? मैं काल की देखण लाग रही हूँ, कुछ टेंशन में हो रहा तू? टेंशन तो सै बेटी, के बताऊँ इब तन्नै। बाबू, जो मैं खुशखबरी देऊंगी ना तन्नै, तेरी सारी टेंशन दूर भाज जाएंगी। बता बेटी। बाबू, थारा जमाई सरकारी नौकरी लाग गया, बेरा थमनै इस बात का? बेटी, चाहे वो सरकारी नौकरी लाग भी गया, तो बेटी उसका हमनै के नुकसान अर के फायदा? क्यों बाबू, तू न्यू क्यां तै कहण लाग रहा है? के बताऊं बेटी, मैं तेरी सासू नै बुलाया था। कद? काल। पर तन्नै मेरे तै बताई भी कोनी बाबू या बात। के बताऊं लाडो, मैं बुलाया सूं, के बेरा के काम हो उसके, के बात करनी हो। तो फिर के बात हुई उड़ै? बेटी, उन्नै गाड़ी चाहिए, पर तेरे बाप का ब्योंत नहीं गाड़ी देने का। तेरी सासू न्यू बोली, जब गाड़ी दे, तो घर में तेरी छोरी आवेगी, तो म्हारी तेरी राम राम। तो बाबू, अचानक उनने गाड़ी क्यों चाहिए? पहला तो उनकी कोई भी डिमांड ना थी, अर मेरी तो बात भी उन तै काल, इसी तो कोई बात ना करी उनने। ए बेटी, पहले उनका बेटा नौकरी ना लाग रहा था, इब वे बेचेंगे अपने छोरे ने, सौदा करेंगे उसका। बाबू। तेरे बाबू का ब्योंत कोन्या खरीदण का। बाबू, तू चिंता ना करे, मैं उन तै एक बार बात तो जरूर करूंगी। मेरे आगे तो उनने इसी कोई भी बात ना करी रे। बेटी, के फायदा सै बात करे का? कोई फायदा तो कोना। वो अपनी माँ तै ऊपर होके म्हारी बेटी तै ब्याह थोड़ा ही करेगा। बाबू, ब्याह हो चाहे ना हो, या बात तो बाद की है, पर एक बार बात तो करनी चाहिए ना। ठीक सै लाडो, देख ले करके। ना बाबू, रो ना तू, वो रोंदा कोनी देख्या जा मेरे पै, चिंता ना करे किसे बात की भी, सब ठीक हो जाएगा। एक बाप ताईं सब 12 दिन वो ए हो जा, जब उसकी बेटी के रिश्ते ने कोई नाट जा। ठीक सै लाडो, कर लिए बात। खड़ी रहो है ना, तो वो भी कोनी कपड़ा मार जा। तू? हेलो। के चाहो थम? खुद ने बेचना चाहो के, नौकरी लागे तो? मधु ए बोलती होगी। हाँ, मधु ए बोलूँ मैं। के चाहो थम? अर मेरे बाबू की बेइज्जती करके क्यां तै घाले? बाबू की बेइज्जती? हाँ, थारी माँ गाड़ी मांगण लाग रही। अर इतने भोले ना बणो, मन्ने सारा बेरा है, आपने भी बेरा सारी बातां का। अरे तू किसी पागलां आली बात करे है। पागलां आली बात मैं करूँ हूँ? नौकरी लागे तो घमंड आ गया थारे में। ले यार मधु, थमने सारा बेरा, मेरे बाबू का इतना ब्योंत कोनी, गरीब आदमी हो, कड़े तै गाड़ी घोड़े देगा थमने? मधु, मन्ने कुछ भी ना मांग्या अर ना मन्ने इन बातां का बेरा। आ तो थारी माँ ने नू कही है, हमने तो गाड़ी चाहिए, जब थारी बहू ने, थारी छोरी ने ओटांगे। मधु, इसी कोई बात कोनी। अर तेरे गलतफहमी हो रही है कोई। गलतफहमी हो रही है तो इस गलतफहमी ने ठीक करो। कोई बात कोनी, तू चिंता ना करे, मैं माँ तै बात करूँ। अर हाँ, करो। इतना गुस्सा अच्छा ना होया करता। गुस्सा तो आणा ही लाजमी है, बातें इसी कर दी। मेरा बाबू बेचारा काल का टेंशन में बैठा है, रोण लाग रहा है। उसकी आंख्यां में मन्ने आज तक आंसू कोनी देखे थे, पर आज मेरे पै देखे कोनी गया। मधु, तेरा बाबू थोड़ी है, मेरा भी तो सै। अर एक बात सोचो ना, शादी की सारी तैयारी हो रही है, न्यू खड़े पाजे यो काम हो जाएगा, उस पर के सहन हो जाएंगी? बेचारा मर जाएगा वो तो जीते जी। किसी बात करण लाग रही है, मेरे होंदे कुछ कोनी होण दूं मैं। हाँ, तो सॉल्यूशन करो इस चीज का। कोई बात कोनी, मैं घर ने जाऊँ हूँ और माँ तै बात करूँ हूँ मैं। ठीक है। माँ, देख किसी नींद आ रही सै, क्यूकर नींद आ जा तन्ने? ए बेबे, इब लोटी थी, तिल तागा सारा बांध बूंद के। तिल तागा बांध बूंद के, वो मैं वा छोरी नी बताऊं थी, वा मेरी ढब्बण, वा सरकारी नौकरी लाग रही थी। हाँ। मन्ने उनतै सारी बात कर ली अर सब किमे बता भी दिया। मन्ने तो न्यू कह दी, उस छोरी का चाल चलन ठीक ना था, our new new जीजी सरकारी नौकरी मेरा देवर लाग रहा है अर इस तारीख का ब्याह है। तो फिर वे उसके माँ बाबू तै बात करी थी, तो वे न्यू बोले, "ठीक सै बेटी, हमने तेरे पर भरोसा है, देखी भाली है, सारी हाण तम कट्ठी रहा करदी, अर हम जिस तारीख ने तमने ब्याह धर राख्या था ना, उस टाइम पर कर द्यांगे।" ठीक सै फिर, इस बात ने के पूगै? ये तो 3 दिन तो ब्याह के रह रहे हैं। हाँ, ओड़ै की जो बजाए, ओड़ै चली जाएगी बरात। अर माँ गाड़ी देंगे, तेरे बाले देंगे, अर मेरी भी गुट्ठी देंगे, अर सुरेश की चैन, गुट्ठी, घड़ी कति सब किमे करवावेंगे। पर न्यू बता, सुरेश ने के कह के टाल करांगे उसकी? ए माँ, तू भी बावली ए रहगी। इब मन्ने थोड़ी हाण पहले के कही थी, ला देंगे आलम, अक छोरी का चाल चलन कति ठीक ना था। ए, वा बात तो ठीक सै, पर सुरेश ने के जवाब देवांगे? जमा बावली रहगी, कह देंगे अक उसका चाल चलन ठीक ना था, अर ज्यां तै हमने कोनी करा। भाभी, उसका चाल चलन ठीक कोनी, अर थारी नीत ठीक कोनी। क्या हो गया रे? हाँ माँ, ब्याह तै पहले के बात खुली थी? अरे तो इबे कोसा हो गया ब्याह? तो माँ, बेचारा ब्योंत तो देख लिए है। और इसमें ब्योंत की किमे बात कोन्या, वा छोरी गैर सै। भाभी, जिस दिन तै रिश्ता होया था ना, उस्से दिन तै बात करण लाग रहा हूँ। अर मन्ने बेरा है गैर है कोनी। के बेरा? अरे मन्ने पूछे भी कोनी तू, आपे चौधरी हो रहा है। तो माँ, कौन बात कोन्या करदा आज के टाइम पे? पढ़्या लिख्या हूँ, कौन पढ़ कोनी। तो आज का टाइम पे कोई बिना गाड़ी ब्याह भी कोनी करदा। ना, एक बात बता माँ, इस तै बात करे है तो के बेरा किस किस तै करती होगी माँ? भाभी। हाँ। तू भी एक लुगाई है, शर्म कर ले। अरे इसकी क्या रीस करे? बेटी की शादी कैसे करे मोमिनो गरीब, बेटी की शादी कैसे करे।